छत्तीसगढ़ी भाषा के एक अब्बड़ पीरा वाले बात हे कि छत्तीसगढ़िया मन अपन भाखा ला गोठियाए बर अतना लजाथे काबर? अपन दूसर राज म, प्रांत म जाके देखू, उहाँ के मनखे मन आपस म अपन भाषा म कतना गुरतुर गोठियाथे, लेकिन छत्तीसगढ़िया मन अपन भाषा म गोठियाए बर पता नहीं काबर लजाथे, जबकि छत्तीसगढ़ी भाषा अतना सुघर, अतना गुरतुर भाषा हे। दूसर के प्रदेश के मनखे मन आथे तो वो सुनथे तो ओमन एकदम खुश हो जाथे, लेकिन छत्तीसगढ़िया मन अपन खुद के भाषा ला गोठियाए बर अतना लजाथे। जब तक छत्तीसगढ़िया मन अपन भाषा ला गोठियाही नहीं, वो भाषा बगरही कइसे? ये बात ला समझा काबर नहीं? त आप छत्तीसगढ़ में रहिथव, छत्तीसगढ़िया हव, त इहाँ के भाषा ला अगर अपनाहू नहीं, गोठियाहू नहीं, तो भाषा बगरही कइसे? छत्तीसगढ़िया मन ला अगर बोलव ना, त छत्तीसगढ़िया मन जैसे वो गिरगिट रंग बदलथे, तेखर टाइप। कोनो दूसर ला अगर हिंदी गोठियात देखथे ना, त तुरंत अपन छत्तीसगढ़ी भाषा ला छोड़ के हिंदी में गोठियाना शुरू कर देथे। अरे, आप ला छत्तीसगढ़ी में गोठियाना है, ताकि सामने वाला मनखे भी छत्तीसगढ़ी है, तो आपसे छत्तीसगढ़ी में गोठियाही, और नहीं है, तो वो छत्तीसगढ़ी सीखही ना। कोनो बाहर से मनखे अगर आए हे, तो ओला छत्तीसगढ़ी भाषा सीखना है, छत्तीसगढ़ी गोठियाना है। आप ला हिंदी भाषा नहीं गोठियाना है। आप ओला अतना सुविधा दे देथव कि आप ओकर संग हिंदी में गोठियाथव। अरे, आप ला छत्तीसगढ़ी गोठियाना है और सामने वहू ला छत्तीसगढ़ी सिखाना है, ताकि आपके भाषा बगरे, छत्तीसगढ़ी भाषा बगरे, ओकर महत्व बढ़े। त ये छत्तीसगढ़िया मन ला देखे बर बहुत कम मिलथे, जो देख के ना अब्बड़ पीरा होथे कि काबर ऐसे होथे छत्तीसगढ़िया मन। हमन अगर कभू दूसर राज जाबो, त उहाँ देखबो कि उहाँ के राज्य म, उहाँ के भाखा म मनखे मन आपस म गोठियात रहिथे। ऐसे होथे कि अगर आप कहूँ दूसर राज्य में गे हो, त आप ला ओकर भाषा ला समझे ला लगही, गोठियाए ला लगही। नहीं, अगर गोठिया नहीं सको तो समझे ला लगही, अगर आप ला कुछ काम करना है, कराना है त। तो उमन ला ये चीज देख के नहीं बदले कि कोनो बाहर के मनखे आए हे, त एखर से हमन हिंदी में बात कर लन या कोई दूसर भाषा में बात कर लन। अरे, आप साउथ कोती नीचे चले जाओ तो उहाँ तो या तो इंग्लिश में गोठियाथे या फिर आपके अपन भाषा में गोठियाथे। उहाँ ऐसा नहीं है कि अगर आप ला नहीं आथे तो आपके परेशानी है, आप जानो ओला। लेकिन छत्तीसगढ़ में, मतलब, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन अपन अस्मिता ला अतना काबर भुला गे हे कि अपन भाषा तक ला गोठियाए में, मतलब, अतना लजात हे। जैसे जैसे आप मन ये चीज ला समझहू, अगर आप मन अपन भाषा में नहीं गोठियाहू, तो छत्तीसगढ़ी भाषा बगरही कइसे? हमन दूसर मनखे से उम्मीद करथन कि वो छत्तीसगढ़ी ला समझे, छत्तीसगढ़ी भाषा ला समझे, सब चीज में। तो हम खुद तो छत्तीसगढ़ी भाषा ला गोठिया सकथन, बगरा सकथन, बोल सकथन। जब हमन छत्तीसगढ़ी भाषा ला बोलबो, बगराबो, तब तो वो दूसर राज के बाहर राज तक, दूसर राज तक जाही, बाहिर राज तक जाही, मनखे मन ओला चिन्ही। त हमन मनखे ला देख के अपन रंग बदल के हिंदी में गोठिया लगथन, त वो मन हमन ला हिंदी भाषी राज्य समझथे। मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ ऐसे जगह समझथे कि मन हिंदी भाषी राज्य, जबकि हमर छत्तीसगढ़ में ठेठ छत्तीसगढ़ी भाषा है, छत्तीसगढ़ी, हल्बी, गोंडी सब।